त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी फिलहाल रात हो गे भाई, खाना उना खा के पूरा तैयार हो के, रात के तैयार होए के बाद हमन वीडियो बनाए बर बैठथन हमेशा। और जो भी हमन से बनथे, हमन वीडियो पूरा बनाथन। हमर बैकग्राउंड में आवाज आत होही हमर पंखा के, काबर कि ओहू हा दान के पंखा हे। और अभी फिलहाल हमर यहाँ बाई हा, हमन आज साग नहीं रांधे रहेन, हमन आज बनाए रहेन चटनी, ओहू ला पीस के, और बहुत अच्छा लगिस हे। और वीडियो जब बनाए बर हमन चालू करथन, त हमर यहाँ बाई के जो समरई होथे, वो चीज ला चलो आप मन ला मैं दिखावत हूँ। आप सब जन वीडियो में बने रहा। और कौन कौन आदमी भाई रील वाले बाई पाए हव, एला जरूर एक बार कमेंट करके बताहू, काबर कि जिंदगी में रील वाले जब बाई मिलथे, तो बहुत सारा चीज बदल जाथे और बहुत सारा चीज ह नहीं आ रहा है जिंदगी में, तेनो ह लहुट के बार बार जना मना दुख पीड़ा होत रहा है, कैसे लहुट के आथे। तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ। और मैं तो भाई अभागा हवच, ठीक है, चाहे कोई भी क्षेत्र में कहिबे त। तो आवा आप मन ला मैं दिखात हूँ भाई। अभी फिलहाल मोर यहाँ बाई ह रील बनाए बर चकचक ले बैठे हवय, ठीक है। अउ दिखाए के मकसद ये हवय कि रात के 12-1 बज गए हे, ओकर बाद भी वो रील वीडियो बनाए ला नहीं छोड़े, ठीक है। फिर चला आवा दिखात हूँ मैं। संगवारी हो, जैसे कि ये देख सकत हव, ये ह अभी फिलहाल रील वीडियो बनावत हे, मुंह ल फरकावत हे, आवाज ह निकलत नहीं है। और 12 बज गए हे, ठीक है। और कौन कौन व्यक्ति ला रील बनैया बाई पाए हवव? तोला का परेशानी हो? जब मैं रील बना रहा हूँ, तो का मतलब बोले कि? मतलब कुछु नहीं है गा। 12-1 बजे आदमी अगर रील बनाथे सोए बसे के बेरा म, त समस्या नहीं होही त का होही वो? हम ला के रह जाएंगे। और दिन भर तक पथरा ला फोरे ल जात हस। शायद फोर के आए पथरा ल ना? मैं फोर के आए हंव त मैं सोहूं कहत हंव, तैं तो नहीं फोरे हस ना। मोर दिमाग खराब है। त संगवारी हो, एक चीज मैं दिखा दे रही हूँ भाई, ये देख सकत हव, अभी फिलहाल बढ़िया सम्हर धम्हर के रात का रील वीडियो बनाए बर बैठे हवय। अब कुछु बात अगर एक कनी के ला बोल देबे ना, त मुंह ला फुलो लेथे मंदोदरी बरोबर, जाने। अउ एक चीज अउ बता दे रही था मैं हा, ज्यादा अउ कुछ बोल देबे, सीधा हाई कमान तक फोन जाथे। चुपचाप रहा, मतलब मैं बता देत हूँ, मैं काम मत कर। अउ ए ह रात दिन वीडियो बनाथे। वीडियो बनाना अच्छा बात है गा, गलत बात नो है, मगर रात के बेरा म वीडियो बनावत हे, ओहू ह 1 बजने वाला है धीरे धीरे म, ठीक है। तो देख सकत है एकर मुंह ला, सम्हर धम्हर के फोत फोत ले लिपस्टिक लगाए हे, समरत धमरत कुछु नहीं है, मतलब कि फभत नहीं है, समरे धमरे बहुत है, फभत नहीं है। अब बने नहीं फभत, जा। तो ये स्थिति हवे भाई, मोर असली जिंदगी और मोर असली कहानी। और ईयरफोन ला एक कान में खोचे हवे और ये दे ओखर डब्बा। का है, मैं थोड़ा मया ज़्यादा करथों तो सब कुछ ला ला के रखे हवं, मगर यही दिक्कत है कि कभी कभी ना ये ऐसे बेढंगा समय में वीडियो बनाए बर बैठथे जैसे चाही, ठीक है। मोर यही टाइम है, ठीक है। दिन भर कोने मोबाइल ला चला है, घाम गरम हो जाथे, जना मना घाम में मरा के रहते इसे। अब मैं काबर चुप होए हो, तेला तुमन समझे हो संगवारी हो। मैं चुप ए पाए के होए हो, काबर कि बाई से बहस, मतलब जिंदगी तहस अउ महस, एखर वजह से। और एला खुद नींद लगत है, ओखर बाद भी यह सोत नहीं है। आप सोच सकत हव। रील बना दो, रील। और रील बनैया बाई अगर कोई आदमी ह शादी करे बर बाँचे होहू, मोरो कोनो छोटे मोटे परे डरे मोर भाई मन, मोर साढ़ू भाई मन, तो एक बात हमेशा याद रख के चलहू, रील बनाने वाला बाई ल अगर झेल सकत हो तभे लाहू भाई, नहीं तो मत लाहू, जाने। देख सकत हो अभी तक एखर हाथ ले छूटे नहीं है। न छोड़ा। न छोड़न कहाथे। भात साग पति ल मिले चाहे मत मिले, दुनिया छूट जाए। रील बनाने वाला बाई और रील बनाए बर नहीं छूटना चाहिए, ऐसी स्थिति रहती है। तो फिर देख सकत है संगवारी हो, यही है मोर असली घर के समाचार है, यही है मोर असली घर की न्यूज है। पत्रकार ये दे दे, जाने।